वञनि ऐं विनोद कुमार देवनानी जंहिं कृपा जो किरदारु अदा कयो ज़ोरदार ताड़ियूं विनोद कुमार लाइ राजेश चेलानी जे जीवन कुमार जो किरदारु अदा कयो असांजो सीनियर अदाकार आहे ज़ोरदार ताड़ियूं राजेश कुमार चेलानी लाइ सुरेश कुमार देवनानी जेको असांजे हिन पूरे प्रोग्राम जो पपन रूह रवा आहे लेखक बि आहे ऐं मेन किरदारु आहे सुरेश कुमार लाइ ज़ोरदार ताड़ियूं थी वञनि धनराज दास कोराणी लाइ धनन लाइ ज़ोरदार ताड़ियूं थी वञनि धनन ऐं सुरेश ॿई हिन ड्रामे जा लेखक आहिनि ऐं मीर सुनील नव अदाकार है बेहतरीन अदाकारी कई है मीर सुनील ज़ोरदार ताड़ियों मीर सुनील लाइ गौतम जे अदा किरदार में अदा कयो आनंद सोनारो जेको अन्या जे नाले सां किरदार अदा कयो में आनंद सोनारो उन खां पोइ सूरज केवलानी जंहिं हिकिड़ो नेगेटिव किरदार अदा कयो सूरज केवलानी लाइ ज़ोरदार ताड़ियों बेहतरीन अदाकारी जिया जे नाले सां अदाकारी कई बेहतरीन जेको पेश कयो बाबा जी लाडली सूरज लाइ ज़ोरदार ताड़ियूं प्रेम जुमनानी जंहिं नंढी कृपा जो किरदारु अदा कयो प्रेम जुमनानी लाइ ज़ोरदार ताड़ियूं असांजो नओं एक्टर आहे किशोर देवनानी अलबेलो अंदाज़ जंहिंजो आहे मज़ाया अंदाज़ आहे किशोर देवनानी लाइ ज़ोरदार ताड़ियूं दिलीप कुमार देवनानी जे डॉक्टर जो मज़ा किरदारु अदा कयो ऐं गॾोगॾु हिदायतकारी बि कई हरेश देवनानी लाइ ज़ोरदार ताड़ियूं मज़ा खाके में पेश थियो ऐं असांजो लजपत राय सिंगर जंहिं पिणु मज़ा खाके में किरदारु अदा कयो ऐं हाणे जंहिं किरदार खे आऊं दावत ॾेई रहियो आहियां स्टेज ते घुराइण लाइ उहो मुंहिंजो पाण मनपसंदि किरदारु आहे ऐं असांजे हिन टीम जो रूह रवा आहे जान आहे कद्दू खान राजा कोराणी हरेश खमनानी जे साले जो किरदारु अदा कयो मोती गुल कोराणी मोती गुल खां तव्हां सभई वाक़िफ़ आहियो मोती गुल जी सेवा ने पर्दे ते बि आहे ऐं गॾोगॾु ड्रामे में बि हुन रोल अदा कयो डायरेक्टर असांजो भोजोमल देवनानी जेको काफ़ी सालनि खां करे रहियो आहे जे हिन दफ़े एवॉर्ड बि ॾिनो वियो ज़ोरदार ताड़ियूं थी वञनि असांजे भगत भलूमल लाइ ऐं अॼु जो जेको कहाणीकार आहे हिन प्रोग्राम जो लेखक जेका आहिनि ॿई असांजा प्यारा दोस्त धनराज ऐं सूरज स्टेज ते अचनि ज़ोरदार ताड़ियूं असांजे हिन प्यारनि दोस्तनि लाइ पंहिंजे हड़ा वड़ा टाइम कढी ड्रामे खे समय ॾियनि था लिखनि था ऐं समाज जी जेका अकाबी नज़र सां हुनखे ॾिसी करे उनखे तव्हांजे अॻियां पेश कनि था उन्हनि लाइ ज़ोरदार ताड़ियूं थी वञनि कंपेरर तव्हांजो दास कन्हैयालाल चांडवानी ताड़ियूं स्टेज कंट्रोलर अशोक कुमार खमनानी असांजो बालक मंडल जो पहिरियों सदर अशोक कुमार खमनानी जेको स्टेज खे कंट्रोल करे रहियो आहे ऐं गॾोगॾु भगवान दास खमनानी ॿिन्ही दोस्तनि लाइ ज़ोरदार ताड़ियूं थी वञनि जेको पूरे स्टेज खे कंट्रोल में रखनि था राजेश कोराणी पर्दे ते आहे उन लाइ बि ज़ोरदार ताड़ियूं थी वञनि मोती गुल जो नंढड़ो स्टेज इंचार्ज असांजो मूलचंद गैयाणी सरपंच आला गॾु दिलीप कुमार देवनानी इहो असांजो जेको सेवा संभाली आहे हाणे जेका पर्दे जे पुठियां सेवा थींदी आहे उनमें असांजो सर्गवासी थावरमल जेको असां सां गॾु कोन्हे रहियो उनखां पोइ ठाकुरमल जी तमामु वॾी सेवा आहे सालनि खां वठी सेवा करे पियो पर हाणे उन सेवा में असां वटि कुझु दोस्त आहिनि ठाकुर उहे आहिनि लक्ष्मण दास मिथन कुमार लखमियाणी ऐं जैक्शन खमनानी जेके पुठियां स्टेज जे पुठियां मेकअप जी सेवा कंदा आहिनि लाइ ज़ोरदार ताड़ियूं थी वञनि म्यूजिक कंपोज़र लजपत राय ऐं सुनील मीर असांजो बेहतरीन दोस्त आहे एक मेंबर आहे जंहिंजी तमामु वॾियूं काविशूं आहिनि सुनील मीर लाइ ज़ोरदार ताड़ियूं थी वञनि ऐं साउंड ते जेके गाना हलनि था मुकेश ओढराणी लाइ ज़ोरदार ताड़ियूं थी वञनि ऐं चंदी ममता पर्दे ते मोती गुल ऐं राजेश आरके जे इनाम जाम अनाउंस कया पे ऐं उन खां पोइ रिकॉर्डिंग ते असांजो प्यारो भाउ धनराज शाहूकाराणी लाइ ज़ोरदार ताड़ियूं थी वञनि जंहिं पूरे प्रोग्राम खे रिकॉर्ड कयो इहे हुआ असांजा सजण दोस्त पूरी टीम जंहिं ऐं उन खां अलावा असांजो दोस्त आहे भगत पहूमल जो नंढड़ो आहे ॾाढो मधुर आवाज़ आहे कोस्तान शौरी सत्संग वापसि रखे थो ऐं गुरू जे
दरबार में एक भजन पेश करण चाहे तो पंहिंजे भजन जी जेका शुरुआत है वो इन स्टेज तां करण चाहे तो केॾो प्यारो मिठो नाव गुरु बालपुरी केॾो प्यारो मिठो नाव गुरु बालपुरी थारे दर्शन सां छॾे हाँ गुरु बालपुरी ॾिसी आनंद थो मिले तूं बि हल गदागर थी ॾिसी आनंद थो मिले तूं बि हल गदागर थी सोन ठाहियो घर गाँव गुरु बालपुरी केॾो प्यारो मिठो सोहनी समाधि बी रहमत बरसे हर हर दर्शन ले ही निगाह थी तरसे जबलन जे मथा हूँ सावक जो सिंघारा पिपिर जो नजारो अखिड़न ले करारा केॾो प्यारो मिठो नाव गुरु बालपुरी केॾो प्यारो मिठो नाव गुरु बालपुरी थारे दर्शन सां छॾे हाँ गुरु बालपुरी केॾो प्यारो मिठो संगत किनी जी गुरु को जोड़े गुरु जब बच्चा दींदा जान बिगोरे हणदा इश्क में पंजड़ा बालपुरी जा बचड़ा हणदा इश्क में पंजड़ा बालपुरी जा बचड़ा कदई गरंते कदई कंगोरे गुरु जब बच्चा दींदा जान बिगोरे हणदा इश्क में पंजड़ा बालपुरी जा बचड़ा